राधे राधे। छपरा बिहार घूमे आनी हाँ नैनी मंदिर पहली बार। द्वारिकाधीश जी के द्वारिकाधीश मंदिर। तो हमारा घर के लगे दरौंदा स्टेशन से धनिया ट्रेन आ उतर गई छपरा फेन। बाहर निकलिया टोटो वाले मिलल हवे आके छोड़ दिले हैं मंदिर के पास। हाईवे के नजदीक के मंदिर बड़ी खास। तो दिन रहा एतवार के, भीड़ रहा 1000 के। आ पूजा करे खातिर सभी ले आए रहा प्रसादी आ फूल बेलपत्र फूल डाली में सही हार के। नमस्ते, हम ही संदीप आए देखत रही ब्लॉग वीडियो अच्छा लगी तो कमेंट करें। फोटो वाला मेन मंदिर के तो भव्यता देखते बनला। माँ दुर्गा के प्रतिमा बाटे, भोलेनाथ के मंदिर भी बाटे, द्वारिकाधीश जी यानी कृष्ण जी के मेन मंदिर बाटे। ओकरा बाद में आसपास में भी और भी सारा 2-3 गो मंदिर देखे के मिली। तो जहाँ जाके रुआ पूजा श्रद्धा से कर सकतानी। बाहर में प्रसादी मेला भी लगा रहेला, जौन खरीदे के बाद वो खरीद ली। झूला वगैरह भी बा बच्चन खातिर, जौन की मंदिर के थोड़े ही मतलब पीछे साइड में बनल बाटे। बहुत सारा झूला बाटे। ओकरा बाद में मेला में से कुछ जौन भी खरीदे खाए के बाटे खरीद ली। ओकरा बाद में घूम के अच्छा से फिर रेलवे स्टेशन पर चल जाई। जा कर के वजह से अपन गंतव्य स्थान पर चले आई। तो ये वीडियो अच्छा लगता तो लाइक कर दी, दोस्त के साथ शेयर करी। धन्यवाद। राधे राधे।